सखी रे सुना मोर सैया जी के खेला हमारा ई माल ऑर्केस्ट्रा के बुझेला। सखी रे सुना मोर सैया जी के खेला हमारा ई माल ऑर्केस्ट्रा के बुझेला। बात नहीं मानेला जिद रोज फानेला हमारा ई मारेला लेके रोज झाड़ू पी के आवेला दारू तो मारेला या गाड़ू पी के आवेला दारू तो मारेला या गाड़ू। सखी रे की कहियो सखी करे छो दशा लहंगा से हमरा चुए छो लाशा। की कहियो सखी करे छो दशा लहंगा से हमरा चुए छो लाशा। कहे छै उनी हुरजो नहीं तो हमरा से दूर जो कहे छै उनी हुरजो नहीं तो हमरा से दूर जो बोले छै बात जेना बोले आरु बारू पी के आवेला दारू तो मारेला या गाड़ू पी के आवेला दारू तो मारेला या गाड़ू। सखी रे माँ वैष्णवी फिल्म्स की प्रस्तुति। संजीत सबरिया सखी मोर सैया रोज रोज लगाते नया उपैया। संजीत सबरिया सखी मोर सैया रोज रोज लगाते नया उपैया। कहो क्रांति ऋतिक बोली नहीं छो तो हटिक कहो क्रांति ऋतिक बोली नहीं छो तो हटिक। राम नारायण कहो जान हमर बारू पी के आवेला दारू तो मारेला या गाड़ू पी के आवेला दारू तो मारेला या गाड़ू। सखी रे सुना मोर सैया जी के खेला हमारा ई माल ऑर्केस्ट्रा के बुझेला। सखी रे सुना मोर सैया जी के खेला हमारा ई माल ऑर्केस्ट्रा के बुझेला। बात नहीं मानेला जिद रोज फानेला हमारा ई मारेला लेके रोज झाड़ू पी के